तो का हाल बा बाबू। चला हम बता दी आप सबके कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के नया फिल्म के पोस्टर आ गइल बा और वही नया का फिल्म पोस्टर बा आप सबके हम बता दी और नया लुक जौन की फर्स्ट लुक बा वो हम आप सबके दिखा दी। ओकरा पहले हम आपके बता दी भाई लोग कि 2023 में चल रहा बा पिक्चर के शूटिंग और वही शूटिंग के दौरान ये सब फोटो के कैप्चर कैल गई बा। भोजपुरी में आज तक जितना भी पावर स्टार पवन सिंह के फिल्म आइल बा सबके एकदम रिकॉर्ड टूट गइल बा। तो भैया जवन फिल्म आवे वाला बा 2025 में लॉन्च करी है पावर स्टार पवन सिंह, इहो पिक्चरवा एकदम सुपर डुपर हिट हो जाए। तो हाई देख ले नया फिल्म के पोस्टर जौना का लुक हम आपके दिखावा तनी और जौने का टाइटल है लाखन सिंह। भोजपुरी पारिवारिक फिल्म है और ये फिल्म अपने परिवार के साथ में सिनेमा घर में भैया देख सकला। ये वीडियो के डायरेक्टर बानी जगदीश शर्मा, प्रोड्यूसर भी उहे बानी जगदीश शर्मा जी। तो भाई आप हमेशा यही चैनल पे बनल रही और आप सबके खातिर हम कोशिश करीला कि नया नया गाना जल्द से जल्द पहुंचावे की कोशिश करत रही। 2025 के अभी तक होली के गाना ना आयल पवन सिंह के, तो आप लोग बनल रही, बहुत जल्द उन्हों के गाना के अपडेट आप सबके हमारे चैनल के माध्यम से पहुंच जाई।